जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज पॉपकॉर्न फिल्म यूट्यूब चैनल म नवा गाना रिलीज होइस हे, जे हे जे ह छत्तीसगढ़ी मूवी ले चलहूं अपन दुआरी से ले हे। गाना ला गाए हे सिद्धार्थ निराला जी ह। मूवी ला डायरेक्ट करत हे मृत्युंजय सिंह ह अउ लिखे हे कोस्टन साहू जी ह, जेला पूजा शर्मा अउ सिल वर्मा जी ह स्क्रीन प्ले करत हे। गाना के बात करबो त गाना के लिरिक्स अउ म्यूजिक तो बहुत ही ज्यादा अच्छा हे। जब ये मूवी ह सिनेमा घर म चलत रहिस हे, त पूरा सिनेमा घर म हंसी के माहौल रहिस, लेकिन जब ये गाना ह चलिस हे, त पूरा दर्शक मन के आंख ह नम हो गे रिहिस। गाना म बचपन से लेकर अपन पूरा जीवन ला बताए गे हे। एक पिता के प्यार, माँ के दुलार, मंगेतर के मजबूरी अउ एक सैनिक के जीवन, ये गाना म बखूबी रूप से दर्शाए गे हे। मूवी ला छत्तीसगढ़ के new era of Chhattisgarhi movie बोलत रहिस हे, जो कि सच में हे। ये मूवी इतना अच्छा हे कि छत्तीसगढ़ म अभी भी ये मूवी ह चलत हे। मूवी के सॉन्ग, कास्ट अउ सबो चीज इतना अच्छा हे कि आप मन ला ये नहीं लगे कि छत्तीसगढ़ी मूवी देखत हव, आप मन ला ये लगही कि आप मन हिंदी मूवी देखत हव। अगर आप मन ये मूवी के बारे म ज्यादा जानना चाहत हव, त हमर ये चैनल म पहली से ये मूवी के रिव्यू वीडियो डले हे, त डिस्क्रिप्शन म लिंक हे, त आप मन वहां से जाकर ये मूवी के बारे म पूरी तरह से जान सकत हव। अउ गाना सच में बहुत ही अच्छा हे। जो मन ये मूवी ला देखे हे, ये गाना के इंतजार बहुत दिन से करत रहिस हे। त संगवारी हो, पॉपकॉर्न फिल्म यूट्यूब चैनल म जाके गाना ला सुना अउ अपन संगवारी मन ला शेयर करव। आप मन ये गाना ला सीधा हमर डिस्क्रिप्शन म डले लिंक से भी जाके सुन सकत हव। वीडियो पसंद आइस त वीडियो ला लाइक अउ शेयर कर दुहू, संगे संग हमर ये चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।